वो बाज आके ओकर बइठ गे। अब बइठिस, बाज आके बइठिस ना, ओतका जुवार ले लइका रोवत रहिस ओ कन्या। अब बाज आके बइठिस तहन ओकर रोना चुप हो गे गा। ओला देखिस तहन खुश हो गे, लइका ल काट डारे। ओला साथ में कोनो चाहिए, ओला देखिस बाज ल तहन हंसे लग गे लइका। ओ मांसाहारी बाज ए, तेकर मन में ममता जाग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हित अनहित पशु पक्षी व जाना, अउ मानुष तन गुण ज्ञान निधाना। ओ मांसाहारी बाज ह चाहतिस त ओला दू फाड़ी चीर देतिस, अउ बोटी बोटी काट के खा देतिस। अतका बड़ बाज हे वो, गेदा लइका का करतिस? लेकिन नहीं, ओ बाज ला देख के लइका हंसिस नहीं, एकरे मन में दया आ गे, हे भगवान, देख तो, ये महात्मा हे तेहा, हाँ, तपस्या म चल दिस, एकर माता देवलोक चल दिस, ओ लइका ला अधर छोड़ दे, कइसे करंव? ए नी, ते लइका ल कोनो सुरक्षित स्थान में लेके जा सकथंव। धरिस बाज ह ओला पंजा में, अइसे किसम के धरिस त लइका ल एको ठन खरोच नहीं। टाप ले लइका ल बाज धरिस पंजा में, अउ उड़ते उड़ते एक साधु के आश्रम में लेगे लगे। कोन? कण्व ऋषि महाराज रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही जंगल में आश्रम बना हे, संत महात्मा मन यज्ञ हवन करत हे, पूजा पाठ करत हे। कण्व ऋषि महाराज माला जाप करत रहय, अइसने माला। हमरो गुरु जी दे हे, बेटा राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे। आंखी मूंदे हे, माला जाप करे लग गे कण्व ऋषि महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही कर वो बालिका ल धर के वो बाज ह चले आत रहय आश्रम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उड़ते उड़ते वो सकुन बाज, अरे गुरु आश्रम में पहुंचे। उड़ते उड़ते वो सकुन बाज जी गुरु आश्रम में पहुंचे हैं। अरे बालिका को लेकर के गुरु दरबार में आते हैं। उड़ते उड़ते जी सकुन बाज जी गुरु आश्रम में पहुंचे हैं। तुम स्वामी हो हमारे, हम दास हैं तुम्हारे। तुम स्वामी हो हमारे, हम दास हैं तुम्हारे। हम पे दया करो, हम पे कृपा करो। तुम स्वामी हो हमारे, हम दास हैं तुम्हारे। तुम स्वामी हो हमारे, हम दास हैं तुम्हारे। हम पे दया करो, हम पे कृपा करो। हम पे दया करो, हम पे कृपा करो। हम पे दया करो, हम पे कृपा करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बाज हे वो मांसाहारी बाज तेहा, हाँ, वो कन्या लेके नान के साधु मन कर उतार दिस, अब बाज उड़ के बइठ गे वृक्ष में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला महात्मा मन देखिन ते मन दौड़े लग गे, अरे, ये बाज आथे, मांसाहारी बाज हे। अउ हो ना हो, आओ, इहाँ अशुद्धि करे बर कोनो मांस ल त नी नान के डाल दिस। जाके देखथे त लइका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महात्मा कर ले एक दिन महाराज, ए नी, ए शकुन नाम के बाज एक कन्या लेके आए। हाँ, कोई प्रकार के ओकर अंग में खरोच नहीं हे। अउ लइका प्रफुल्लित हे, ये बालिका का करे? आप तो त्रिकालदर्शी हो, भूत भविष्य वर्तमान सब ल जानथव महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो कण्व ऋषि महाराज आंखी मूंदे हे, माला जाप करे लगे, साधु मन देख डारथे सब ला, आंखी मूंदे तहन सब दिख जाही, डीडी डायरेक्ट, मेट्रो चैनल सब। अइसे महूं रिहर्सल करेंव गा, कते कर होही सारंगढ़ में कहे, नी दिखे। भात खा के सुतइया मन ल थोरे दिखही, ओमन कर्मयोगी, हमन सब भोगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कण्व ऋषि देखे लगे विश्वामित्र अउ देवलोक के अप्सरा मेनका के गर्भ से जन्म ले हे। मेनका अप्सरा देवलोक चल दिस, विश्वामित्र तपस्या म चल दिस। उही समय में बाज हा एक कन्या लाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, देखव बेटा, ये बाज हा कोनो अनहित नी करे हे, हे नी? धर्म काम करे हे, पशु होके, पक्षी होके, धर्म के नीति अपनाए हे, ये कन्या ल हमर मन कर लान के सौंप दिस। तब आज ले हमर बेटी के बतौर रही हे महाराज, तेकर कइसे पालन पोषण करबो? कथे गऊ के गोरस पियाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गऊ माता के गोरस पिया के समय बिताना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गऊ माता के गोरस पियाथे, एकर नाम का रखबो महाराज? देवलोक के अप्सरा अउ विश्वामित्र के, हाँ, मेनका अउ विश्वामित्र के पुत्री हे। शकुन नाम के बाज के द्वारा एकर प्राण बचे हे, त ए कन्या के नाम, एकर नाम शकुंतला होही। एकर नाम शकुंतला होही। एकर नाम शकुंतला होही। एकर नाम शकुंतला होही। दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम शकुंतला होही। एकर नाम शकुंतला होही। एकर नाम शकुंतला होही। एकर नाम शकुंतला होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या के नाम शकुंतला पड़ गे। समय बीते लगे, कन्या आठे पाठे बाढ़त हे, 16 बरस के होगे कन्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 16 बरस के शकुंतला होगे। एक दिन महात्मा मन कथे, बेटी, ये आश्रम के देखभाल ते करबे, कोनो अतिथि आही तेकर सेवा करबे। हमन तीर्थ यात्रा जात हन महात्मा मन, ओमन सब तीर्थ यात्रा चले लगे भजन करते करते। कण्व ऋषि के साथ में सब महात्मा आश्रम ल छोड़ के चले लगे ददा। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर साधु मन सब स्नान ध्यान करे बर पहुंचे लगे तीर्थ यात्रा। अकेली 16 साल के कन्या शकुंतला वो आश्रम में निवास करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही समय में हस्तिनापुर के राजा दुष्यंत, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिकार करे बर उही जंगल में वो पहुंचे लगे गा। तग अरे शिकार करने, शिकार करने राजा आगे भैया, राजा आगे भैया। राजकुमार दुष्यंत जी, राजकुमार दुष्यंत जी, आवन लागे रामा, आवन लागे रामा। राजकुमार दुष्यंत, राजकुमार दुष्यंत, आवन लागे रामा, आवन लागे रामा। जंगल में, हाँ, शिकार करे बर राजा पहुंचे रहा दुष्यंत कुमार। शिकार करे बर गिस तब मजाल एको ठन तो कहीं मिलतिस गा। त शिकार राजा राजा मन शिकार करे ल ही, कोनो भठेला चिटरा ल नी मारे ओमन। कस्तूरी मिर्ग, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर पेट में कस्तूरी रथे, हर हिरन के पेट में कस्तूरी नी रहय, न हर गौ माता के पेट में गोलोचन नी रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कस्तूरी नाम के हिरन ल मारे बर देखत हे, लेकिन एको ठन नी प्राप्त होइस। रात हो गे, रद्दा ल भुला गे ददा, जंगल में अब्बड़। हाँ, जे जानत हे उड़ती बुड़ती सब चीज के ज्ञान हे, ते जंगल में जाय। हाँ, हमन एक दिन खुदे भुला गेन, फुटू हेरे ल गे रहेन। देखेन फुटू त खुसर गेन लालच में। अब हेरत हेरत कहाँ निकलेन, गए 2 किलोमीटर घूम गेन। मैं एक दिन पूछेंव, हमर जंगल डहर जाबे ना, अब बादर घेरा हे, पानी बरसत हे, त कति उत्ती कति बुड़ती ते पता नहीं लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो जंगल में चारों डहर एक सही दिखथे। प्रेम से बोल शीतला मैया की जय। एक दिन यादव मन ल पूछेंव मैं, रउत मन ल, हाँ, तुमन रोज गाय चराय ल जाथो जी? कइसे? हमन एक दिन फुटू हेरे ल गेन ते भुला गेन, अउ तुमन रोज गाय चराय ल जाथो, त एको दिन काबर नइ भुलाव? सांझ के सांझ गरवा ल नान देथो। अइसे केहेंव तब बताइस वो। हाँ, वो रउत, हमू मन भुला जथन महाराज, त कइसे आथो? पिलारी गाय के पीछू नइ छोड़न किहिस। पिलारी गाय, वो पिलारी गाय के पीछू नइ छोड़न। जा, जा रे, तभे तहान उधार खेदथन गरवा। हे नी? वो पिलारी गाय सांझ के धरसम निकालथे, तहान रोडे रोड घर आथन किहिस। नइ तो रउत मन घलोक जंगल ऊपर के नइ आतिन दा। वो पिलारी गाय के पीछू नइ छोड़य। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जंगल में राजा भुला गे, अब भुलाइस राजकुमार दुष्यंत घोड़ा के बागन धरे हे। आघू आघू रेंगत, घोड़ा पाछू पाछू, दिन बुड़े लग गे गा। ये बियाबान जंगल हे, कहाँ जांव? हे नी? जांव त विश्राम कहाँ करंव? त दूर से देखिस त आश्रम में आग जलत हे, हे नी? आश्रम ला देखिस, कथे, "बस कोई संत के आगमन होही, कोई संत के निवास होही इहाँ," कहिके उही कुटिया म पहुंचिस गा। जाके आवाज लगाइस, त शकुंतला निकलिस, वो त अप्सरा के बेटी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अप्सरा विश्वामित्र, राजा हे विश्वामित्र, ओकरे खून। अप्सरा के ओकर बेटी ते अलवा जलवा थोरे रही। त जइसे शकुंतला निकलिस, हाँ, देखथे त राजकुमार दुष्यंत, ओला वो देखिस, ओला वो देखिस, "आओ, आओ महाराज, आओ। कहाँ से हो?" कहे लगे, "मैं हस्तिनापुर के राजा हूँ, मोर नाम दुष्यंत," किहिस। तब कथे, "आप के राज में हमन जीवन यापन करत हन, आइए बैठिए, अतिथि हो आप।" आग जला दिस सुंदर, हाँ, बैठिन, चाय पानी दिन, जलपान करवाइस, ओकर बाद दोनों झन बैठ के गोठियात, ओला वो देखत हे, ओला वो देखत हे, 16 साल के कन्या, हाँ, अप्सरा के बेटी ते अति सुंदरी जी। दुष्यंत कुमार मुग्ध होगे काकर ऊपर? शकुंतला ऊपर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शकुंतला ल कहे लगे, "कुमारी, हाँ, ते अतक सुंदरी हस, हाँ, तोला राज घराना में होना चाहिए, राज रानी के पद मिलना चाहिए, हे नी? अब मोर मन में इच्छा हे कि आप ला मैं विवाह करतेंव, पटरानी बनातेंव," कहे। अब यहू ओला देखिस त एकरो मन में प्रेम जाग गे, कहे लगे, हे नी? हाँ, मोला साधु मन पालन पोषण करे हे महाराज, हे नी? अब जब तक महात्मा मन के कृपा नइ होही, हाँ, तब तक मैं ये विचार ल नइ राखंव आप करा। तब कहे लगे, "कुमारी, अगर संत महात्मा मन आशीर्वाद दे दिही, तब मोर से विवाह करबे नी?" कथे, "हव महाराज, हव, आपो ल मैं जब ले देखे हंव, तब ले मन मंदिर में मैं बसाय हंव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दूसरा के मन में प्रेम जाग गे, अब प्रेम जागे त उही अग्नि साक्षी मान के गंधर्व विवाह कर डारिन दोनों झन। ये ओला वो जयमाला पहिराइस, ओला वो जयमाला। ये, हे नी, बिना बड़े के आशीर्वाद बिना अइसने करबे नहीं ते संकट आथे, मैं बता देत हंव। माता पिता के सहमति हो, आजकल उही सब चलत हे, एकरे सेती जीवन में कलेश हे। कुमारी जवानी अवस्था हे, जवान छोकरा, जवान छोकरी एक दूसरे ल देखिन, मुग्ध होगे, उही आगी अंगेठा ल साक्षी मान के ओला वो जयमाला पहिराइस, ओला वो जयमाला। अब विवाह तो होगे, हे नी? साधु मन आही तब तोला मेंहा बरात ले कहूं, अब लेगहूं। अइसे कि वचनबद्ध होगे, पति अउ पत्नी में दाम्पत्य सूत्र जुड़ गे। देखाव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हाँ, पति अउ पत्नी में दाम्पत्य सूत्र होगे। दू चार दिन उहेंचे निवास करे हे दुष्यंत महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शकुंतला धर्म पत्नी बरोबर सेवा करे लग गे, ओकर पति के सेवा करत हे। धन बिना जग लागे सूना वो नइ भावय मोला, सोना चांदी महल अटारी। धन बिना जग लागे सूना वो नइ भावे मोला, सोना चांदी महल अटारी। धन बिना जग लागे सूना वो नइ भावय मोला, सोना चांदी महल अटारी। धन बिन जग लागे सुन्ना वो, नइ भावे मोला सोना चांदी महल अटारी। जोड़ी बिन जग लागे सुन्ना वो, नइ भावय मोला सोना चांदी महल अटारी। जोड़ी बिन जग लागे सुन्ना वो, नइ भावे मोला सोना चांदी महल अटारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति पत्नी दाम्पत्य सूत्र म जुड़ गे। हाँ, दू चार दिन देखिन तब दुष्यंत कहे लगे, कुमारी, तोर अउ मोर तो दाम्पत्य सूत्र जुड़ गे, पति अउ पत्नी बन गे। अब ये महात्मा मन कब आथे तेका, हे नी, समय नहीं हे, अउ राजघराना में ज्यादा दिन तक नहीं छोड़ सकंव। त एक काम कर, मोला आज्ञा दे, अउ जे दिन महात्मा मन आही त खबर पाहूं ना, तब मैं बरात लेके आहूं अउ तोला लेगहूं पटरानी बना के। कथे, सही कथो महाराज? कथे, हव। दुष्यंत बिदा लिस अउ चलते चलिस अपन राजमहल। एती कुमारी निवास करे हे, गर्भवती हो गे, हाँ, शकुंतला कुमारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लगे, 1 महीना, 2 महीना, 3 महीना, महात्मा मन भजन करत करत उही समय में पहुंचिन गा, त शादी हो गे हे कहिके नइ बताइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती हो गे, कोन ह? शकुंतला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रूप रंग बदलत हे, गर्भवती रथे ते माता मन सुंदरी दिखथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महात्मा मन आ गे, कई महीना बीत गे। हाँ, काबर दुष्यंत आथे दादा बारात लेके? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुमारी ले एक ठन मुंदरी दे रहा हे, इसने मुंदरी। हाँ, दुष्यंत राजकुमार हे, ते मुंदरी दे रहा हे। वो मुंदरी ल देख देख के रोय गा। हाँ, शकुंतला महाराज, मोला विवाह करे अउ तोर अंश मोर गर्भ म पलत हे। अगर मोला स्वीकार नइ करबे त दुनिया का समझही? कब आबे बरात लेके, कहिके पति के याद करके रोत रहा हे अउ मुंदरी पहिर रहा हे, तेला देखत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सोन के मुंदरी ये। ओतकी जुवार वो आश्रम में दुर्वासा पहुंचे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुर्वासा ऋषि, दुर्वासा ऋषि, आवा ना लागे भैया, आवा ना लागे भैया। कण्व ऋषि आश्रम में, कण्व ऋषि आश्रम में पहुंचना लागे रामा। पहुंचना लागे रामा। कण्व ऋषि आश्रम में, कण्व ऋषि आश्रम में आवा ना लागे रामा। आवा ना लागे रामा। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए आत्मा के लिए। सांसों की जरूरत हो जैसे, जय हो। सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। हरि का भजन चाहिए आत्मा के लिए। हरि का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कुमारी रोवत रहा हे, वो मुंदरी ल देख के। दुर्वासा ओतके जुवार पहुंच गे ददा। त दुर्वासा अइसे ऋषि हे, बड़ा क्रोधी ऋषि हे। अइस त कुमारी स्वागत नइ करिस ओकर, ओकरे आगू म खड़े हे तब ले ओला प्रणाम नइ करिस, ओकर ध्याने नइ हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो पति ऊपर ध्यान लगाए, मुंदरी ल देख के रस रस रोवत हे, प्रभु कब आबे? हाँ, मोला कब लेगबे तेहा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे कहिके रोए लग गे। दुर्वासा क्रोध हो गे, अरे, सामने महात्मा हे, ओकर स्वागत नइ करस। अउ ध्यान दूसरे म लगा हे, जा मेरा श्राप हे, जेकर याद करत हस ते तोला भुला जाय। प्रेम से बोल दुर्गा। जेला याद करत हस ना, वो तोला भूल जाही। प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। ये बात हे सुंदर। हाँ, माता जी की ओर से द्रव्य दान अर्पण। का नाम दाई? राजू अउ राजेश। हाँ, राजू अउ राजेश परिवार के ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। दिव्यांश माली के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, कोऑपरेटिव बैंक के ओर से 300 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, भगवान के चरण कमल में। का नाम हे? दिव्य साहू परिवार के ओर से 100 रुपया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर स्नान करे ल गंगा म पहुंच गे, त माता मन अब्बड़ जुवार ले नहाथव तुमन, हे नी? स्नान ध्यान ल अब्बड़ जुवार ले करथव तुमन। हमन हरन जल्दी नहवइया छोकरा मन, कौआ सन बूड़ अउ रेंगते रे। अउ ये मन एड़ी रगड़थे, सी, सी कहि। वो पचरी के छबना उखड़ जाय। नहनी खोली के टाइल्स ओदर जात हे। अई कइसे लगवाए रहे यार? एड़ी भर म सकबे तो ददा ल बाँची हुआ। वह दर्रा पथरा, डोंड़का पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नइ मिलही खपरी, वहू नइ मिलही कपड़ा, लाइट के रगड़थे। अउ तुही मन सको हमर खर्री ओदर जाय। त तो लइका मन नइ नहाय, माता मन करा, "आ ना रे, नहवाहूँ," कथे, "नइ नहान, पिराथे ते।" त काकर सन नहाबे? हम पापा सन नहाएंगे। ओकर पापा नइ लगड़े ददा, जबरंग ले बोरही, "चल टूरा पहिर," कही। वो गोबर चटके रहिथे, नइ धोवाय। अउ माता मन अइसे धरही हाथ ला, सी, सी कथे, "छोड़ ना वो, छोड़।" कहीं छोड़ डारे ते साबुन लगे भागथे लइका मन। पहिली देखे ल मिले, बोरिंग में, तालाब में, नदी में, अब तो घरो घर नहानी खोली बन गे। कपाट बेड़ी दे के दू चार दुचरी के नहवाथे लइका ला। वो कहाँ भागही लइका, कपाट लगे हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सिसरी बजाथो तुमन, नहाए के जुवार, सी, सी कथे। त सिसरी में का फायदा हे वो? कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकत हे, अउ का फायदा हे? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धरथो? बाहरी, अंगना द्वार बहारे लागही नहीं, अउ बहारथो त भजन करत करत बहारे करो। श्री राम जय राम, खरर खरर बहार, वो कचरा छूटे रही त बाहरी चटक दे। उहल धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपे त चाह बनाबे, धुन रखे हम जमा देबे। लिपे लागही ना, अउ लिपथो त भजन करत करत लिपे करो। सीताराम बोल रे, कबे तो खूंट ह सो जाय, अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाय। त कई झन ददरिया गाय भजन, काबर बोजे रथे मंजन, ये दुख के बात। राम राम के जुवार नशा करे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नहात रहय अउ नहात नहात भगवान के लीला देखव, वो मुंदरी पहिर रहय ते निकल गे अउ गंगा म गिरिस ते एक ठन मछरी लील दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो सोन के मुंदरी रहय राजा दुष्यंत के, तेला मछरी लील दे हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। आदि साहू के ओर से द्रव्यदान, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। मुंदरी गिरिस हे गंगा में, तेला मछरी लील दिस। हाँ, कुमारी थाह नइ पाइस ओ मुंदरी निकल गे तेला। मन में हर्ष हे, प्रेम हे, आज पति से मिलना हे कहि। अइसे स्नान ध्यान करके, हाँ, भोजन प्रसादी पाइन अउ दू झन साधु मन ओला अमराए बर हस्तिनापुरी जाए लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा घर पहुंचिन साधु अउ शकुंतला गर्भवती रहय ते, त दूत मन टोपी लगाए, खाखी पहन, अउ भाला ल कटमट कर दे। काबर? अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से कोई अंदर ना जा। बिना आर्डर, अउ जबरदस्ती जाबे त गेट आउट के बुद्धि पोटल भसका दी। ये थोरे हमर तुंहर घर, कहाँ जी मंगलू कही भस ले खुसर जाबे, राजा राठी घर। साधु मन ला देखिन तब कहे लगे, "महाराज की जय हो।" कइसे? दू झन महात्मा मन आहे, अउ एक झन ओकर संग छोकरी आहे महाराज। कथे, "ले आओ, ले आओ।" दरबार में आइस, वो तो सराप हे दादा दुष्यंत ला, दुर्वासा के, जेकर याद करत हे ते पति तोल भुला जाही कहे। प्रेम से तब बोले, याद नहीं आत। कइसे आव महात्मा? कहे लगे, "महाराज, आपके अमानत ला हम आप कर सौंपे ला आए।" कथे, "का अमानत जी?" "हमर ये बेटी हे, अब एकर से आप विवाह करे हो, अउ गर्भवती हे आपके, हे नी? एकरे इही ला मराए ल हमन आए हन," कही तब तो दुर्वासा जी बताए रहिन हे के कोनो चिन्हा होही तेल देखाहू तब सुरता आही कही। बेटी, देखा दे त रे, मुंदरी पहिरे तेल देखा दे कहिस गा। ओतकी जुवार हाथ ल देखथे त मुंदरी नइ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, ओला तो मछरी खा दे हे, मछरी लील दे हे सोन के मुंदरी ला। त गा, सोन मछरी, सोन मछरी कथे गाना चलत नहीं अभी। उही दिन ले सोन के मछरी होही वो, सोन के मुंदरी ल मछरी खा दे रिहिस। त मन के समुंदर में तौरत, जइसे कमल कस पानी। मन के समुंदर में तौरत, जइसे कमल कस पानी। सोन मछरी, वो सोन के मुंदरी लील दे वो मछरी। हाँ, सब बोल थोरे कहूँ वो। मैं गाना गाए बर आए हँव त फेर एक कनी इशारा ल बता देथँव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सोन के मुंदरी लील दे रहय, मुंदरी ल देखिस ओतकी जुवार शकुंतला के हाथ में मुंदरी नइ हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कोनो चिन्हाच नइ हे, काला वो पहचाने। कहे लगे, "साधु हो तो तुम बाँचत, ये कन्या लेगव अउ चले जाव मेरे दरबार से।" का करे शकुंतला ल सबूत नइ हे, रोवत रोवत आगे वापस गा, त गा, हे नी? हे भगवान, आज पति बिना मैं कइसे रहूं माली? आज मोर जीवन बिगड़ गे महाराज, मैं का करूं भोला? भगवान के आराधना करत हे, रोए लग गे। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। गावत वेद पुराण थक गे। गावत वेद पुराण थक गे। नइ पाविन कोनो पार कन्हैया, दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी, का करबो तोला नी चिन्हिस ओ चिन्हा बिगड़ गे ते। कइसे? सब बिगड़ जथे, बिगड़ जथे, मइके नी बिगड़े रे। ले चल, हमरे मन सर रबे, उहचे बालक ला पैदा करबे, तोला पोसेन तइसने ओ नाती ल घलो पोसबो। समय त आगे रहय, भगवान के दया देखव, प्रसव आगे, शकुंतला के अंश सुंदर पुत्र जनम ले लिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गोरा नारा लइका जोरदार, मन आनंद होगे। महात्मा कण्व ऋषि देखिस विचार करके, तो लइका के नामकरण का रख दिस, एकर नाम जी भरत होही। एकर नाम जी भारत होही। एकर नाम जी भारत होही। एकर नाम जी भारत होही। दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। रामे नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम जी भारत होही। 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 भरत नाम पड़ गे सुंदर माता के। हाँ, प्रेम ह बढ़ गे गा, पति ल भुला गे अउ लइका ल देख के समय बिताए लगे। लइका आठे पाठे बाढ़त हे। जय। अब आश्रम ले बाहर निकलिस हे, हाँ, तब बघनिन ह पीला फोरे रहय, बघवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? चार पांच ठन पीला फोरे हे, अब बघनिन के माड़ा म चल दिस हे लइका रेंगत रेंगत। अउ लइका ल देखिस तहन बघनिन खड़े होत रहय गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये लइका निडर हे, जाके, हाँ, बघनिन के मुख में हाथ डार दिस, लइका मन रहय, वो डमरवा पीला ते मन ला, हाँ, उंकरे मन सन खेले लग गे। बघनिन समझ गे, चल, ये बालक, एकर मन में दोष नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। निष्पाप हे कहिके बघनिन घलो ओला कहीं नहीं करिस। वो दिन ले लइका के आदत बन गे, वो माता के स्तनपान करे, दूध पिए अउ सूत ले निकले अउ बघवा माड़ा म चल दे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते आजा, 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 ते आजा, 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 ओ जंगल के राजा, मोर मैया ला लेके आजा हो। ते आजा, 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 ते आजा, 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 हे जंगल के राजा, मोर मैया ला लेके आजा। ओ जंगल के राजा, मोर मैया ला लेके आजा। ओ जंगल के राजा, मोर मैया ला लेके आजा। ओ जंगल के राजा, मोर मैया ला लेके आजा। ओ जंगल के राजा, मोर मैया ला लेके आजा माँ। बघवा मन सन खेले लग गे, लइका आठे पाठे बाढ़त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाम पड़ गे हे भरत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अति सुंदर लइका, बघवा मन के दांत ल गने, वो अतका बीर रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महतारी के दांत ल गनत हे बघनिन के, है नी? पीला मन के दांत ल गने, के ठन हे तेला। ये, अब एकर दांत नी जागे हे, वो बघवा के दांत ल गनत हे। कतक बड़ बीर हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही समय में मछरी लीले रहय सोन के मुंदरी ल ना। हाँ, तेला एक झन केंवट ह जाल में फंसा डारिस ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। केंवट अउ केंवटिन दू झन रहय, केंवट सौंखी मारे ल जाय अउ केंवटिन ह चना बेचे बर जाय, मुर्रा चना। 12 बछर के केंवटिन छोकरी चना बेचे बर जाय, चना बेचे बर जाय। परसरा ओदर गे, चना बगर गे, केंवट मार भगाए हरी। 12 बछर के केंवटिन छोकरी चना बेचे बर जाय, चना बेचे बर जाय। परसरा ओदर गे, चना बगर गे। 12 बछर के केंवटिन छोकरी चना बेचे बर जाय, चना केवटिन चना मुर्रा बेचे जाय, केवट सौंसी मारे लगिस, तब कते मछरी फंस गे दादा। तब, हे नी, मन के समुंदर में तौरत, मछरी तौरत रहय ते, सोन के मुंदरी लीले हे नी, उही सौंसी फंस गे। हाँ, केवट नानी सो ओला काटिस गा, काट दिस ते सोन के मुंदरी निकल गे, कथे, "वाह रे मछरी, हे नी, अतका कीमती जेवरात ला लीले हे ते, अब ये सोन के मुंदरी एला का करूं?" अब एक धन प्राप्त होही तेला मैं, हाँ, जीवन यापन करहूं कहिके ओला व्यापारी कर बेचे बर चल दिस केवट। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त राजसी मुंदरी वो, राजा के मुंदरी कोई मामूली रही, ओमे राजसी चिन्ह हे। हाँ। हे नी? वो मुंदरी ल देखिस व्यापारी, कहे लगे, "जरूर ये चोर हे, ये राजा घर के मुंदरी हे, अइसने मुंदरी कोई साधारण नी पहिरे, हो न हो ये चोरी करके लाने होही।" त चुपे चुप दूत मन ल बता दिस, "मोर कर एक झन चोट्टा हे अउ राजा घर के मुंदरी हे।" आगे गा केवट ला डेनिया धर के लेग गे राजा करा, अउ मुंदरी धरे हे। हाँ, ये का अपराध करे हे रे? दूत कथे, "महाराज, ये चोरी करे हे राजसी खजाना के।" "मैं खजाना वजाना चोरी नी करे हंव बाबा।" "त कइसे? काला बेचे?" "मैं मछरी पकड़े हंव, अउ मछरी ल काटेंव तेमे सोन के मुंदरी निकलिस, उही मुंदरी ल मैं बेचे बर आय हंव।" राजा कथे, "वो मुंदरी ल पेश किया जाए।" अउ जइसे पेश किया जाए कहिस हे, त श्राप दे रहिस जरूर दुष्यंत, हाँ, दुर्वासा ऋषि हा, के जेला याद करत हे ते तोर पति भुला जाही कहि। लेकिन आशीर्वाद घलोक दे रहिस का, जे तोला चिन्हा दे रहे होही बेटी, ओला देखही तहन पूरा पूरा याद आ जाही, अउ तोर पति तोला स्वीकार करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुंदरी ल पेश करो कहिस, त मुंदरी ल जइसे देखिस हे, वो मुंदरी ल धरिस, ओला सुरता आय लग गे गा, सबो डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल से। वो तो भुला गे रहय, बा, वो पूरा फिल्म ल याद करत हे। त, हे नी? शिकार करे ल गे रहे। हाँ, शकुंतला संग में मोर विवाह हो हे। हाँ, तामपत सूत्र जुड़ गे। साधु मन आही तहन मैं बरात लेके आहूं कहि कहे रहे। अब मोर कर आ रहिस ते गर्भवती रहिस ते पत्नी ल मैं त्याग देंव। सब ल याद करिस, दुष्यंत रो डारिस गा। कहे लगे रे, हाँ, एला छोड़ाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब चलो बराती तैयार करो, अब चलो राजरानी ले ल जाबो। कथे, "कहाँ जाबो?" "वो आ रहिस पटरानी मोर।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हाथी घोड़ा रथ तैयार करे लग गे। हाथी वाला, घोड़ा वाला, रथ वाला, एक सार के बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? कथे, "जाओ रायगढ़ में की।" इहाँ हे नहीं बाजा। कइसने वाला हे? लड़ंगिया झरंग वाला? बैंड बाजा हे ना? हाँ, बैंड मतलब काला सोज बाजी हो। कतको बड़ बैंड पार्टी ना शुरू करही, कइसे करही? लड़ंगिया झरंग कथे, या। हाँ, नी जादा करबे, खटर पटर, खटर पटर कर। ये वाला मन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, गोला, वो देवता कारज के बाजा हे, तान के फूंकथे मोहरी वाला। ये दइसने रथे मोहरी, ये दे, ये दे, एला देखाय बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा, ये नंदा गे हे तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो रो जाते सार सोहारी खाहूं कहा। अतका ल सुन डारिस वो डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहाँ तोर मौसी दाई रथे तो कहा, जाते सार सोहारी दे दिही, तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब दे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहा, अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, तुंहर गांव इसने पीटत, फूट जाही ओकर बबा नी बांचे। अतका ल सुन डारिस वो निशान ह गा। त निशान ह जिलेवा बाजा ए दाई हो। अतकी बड़ कन्हे यहाँ पर निशान ल बांध देबे, ओ रेंगत हथे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भइया के। 10 किलो के मेलथल झुला हे, काला बरोबर रेंगी। वो निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न कोई कमी नहीं आय।" त वो निशान कहाथे का, "गोंज, गोंज के खाबो," कहाथे। तान तान के मारथे नी निसनिया, अतका जोर से मारबे त नी पिराही, पिराथे, वो निशान रोथे। कइसे कथे? "मर गेंव ददा, मर गेंव ददा," कथे वो निशान। अब "मर गेंव ददा" कथे, तेला चुप कराथे वो निसनिया। एक हाथ के चमेठा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा। अब कइसे कही? "चुप, चुप, चुप, चुप," कथे तो कहाँ मार तो डारे, तो काला चुप कराथे। अतका ल सुन डारिस वो टिमटिमी, दमऊ गा अब्बड़ डिंगराय, ओला बजाने वाला तक डिंगराय। हाँ। निकलना हे। ते गोला का कहाथे? "अइसन झन कर, अइसन झन कर।" ये कहाथे, "अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाय।" तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर, तेल हरदी चढ़ाय लग गे। शादी तो हो गे भाई, लानना हे। ऋषि आश्रम तक। हाथी वाले भैया मोर हाथी मा जावे रामा। हाथी वाले भैया मोर हाथी मा जावे रामा। घोड़ा वाले भैया मोर घोड़ा मा जावे रामा। घोड़ा वाले भैया मोर घोड़ा मा जावे रामा। मोर रथ वाला ना कइसे मा जाथे भैया चले रामा। मोर रथ वाला ना कइसे मा जाथे भैया चले रामा। मोर रथ वाला ना कइसे मा जाथे भैया चले रामा। मोर रथ वाला ना कइसे मा जाथे भैया चले रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर जात रहय बराती, त वो लइका हा, ओकर तो आदत रहय रोज, इकर बराती जाती होगे आश्रम में, लइका के निकलती होगे बघवा के माड़ा में जाती होगे। एला देख डारिस दुष्यंत ह, अरे ये बालक का करे? अरे ये बाघ के माड़ा में जात हे, काकरो हिम्मत नइ होइस उहाँ जाके। ओतका बड़ दुष्यंत राजा हे, ते तलवार धरे, ते नइ जाय सकिस। अउ लइका निडर होके गिस, अउ बघवा मन के दांत ल गनत हे गा, हइ नी, एक, दो, तीन कहि। एला देख डारिस, ओकर मुंह ल फारे, अउ ओकर दांत मन ल गने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला देखिस, कथे, हाँ, मत जाव अभी, वो बालक निकलही तब ओला पकड़बो। खेलिस, खेलिस, अउ लइका के आदत रहय, निकल गे गा। अउ जइसे निकलिस, तहन टाप ले वो लइका ल धरिस दुष्यंत। कहे लगे, रे बालक, ते जेकर भी बालक होबे, बड़ा वीर पुत्र होबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर माता पिता ल धन्य हे, जे तोर असन पुत्र पैदा करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओकरे लइका हे, वो नइ जाने। हइ नी? लइका ल धर के आश्रम में गिस, शकुंतला देखिस तब तो रो डारिस गा, आव, आव महाराज, आव। कण्व ऋषि चरण में गिर के दुष्यंत महाराज कथे, प्रभु, आपके, हाँ, कृपा से आज मोला याद आइस हे के मोर धर्म पत्नी हे। गे रहिस तभो मोला याद नइ रिहिस, तब कहे लग गे। कण्व ऋषि कथे, बेटा, तोला श्राप रहिस दुर्वासा के। हाँ, तोला याद करत रहिते भुला जाही कहिके, आज कृपा होगे भगवान के त आगे, हइ नी, ये तोर धर्म पत्नी हे, अउ इही तोर बेटा हे जेला ते पाय हस। अइसे कहिस तब तो कहे लगे, वाह रे पुत्र, हइ नी, ये भगवान सभी में त जवानी आनी कर दे। एकर नाम का नाम हे महाराज? कथे, एकरे नाम भरत हे, भरत। हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भरत न होता तो भारत न हो। भरत न होता तो भारत न होता। भरत न होता तो भारत न होता। भरत न होता तो भारत न होता। अतका प्रतापी रिहिस हे भरत महाराज, भरत के नाम से ही भारत देश के नाम पड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वही लइका दुष्यंत अउ शकुंतला भरत महाराज के संग में चले लग गे, हस्तिनापुरी में निवास करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर आशीर्वाद गुरुजी मन दे लग गे। दुष्यंत शकुंतला भरत महाराज अपन राजमहल हस्तिनापुरी बर वापस लौटे लग गे। तो ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहेन कि आप मन के पुत्र हो तो गुणवान हो, हइ नी, बेटी हो तो गुणवती हो, संस्कारित हो। ये कथा बने हे ते काबर बने हे? वो मुंदरी दे रिहिस हे, साधु मन के आशीर्वाद हो गे, त ओकर जीवन ह संवर गे। अब आजकल के हे, वो तो जान सुन के नइ पहिचाने थोड़ा। ये भाव समझाव कम से कम। आजकल इही चीज में सब दुनिया बिगड़त हे। दई बाप पैदा करे हे, बेटी बेटा हो, हइ नी, वो नाक ला काट देथे, आन जात के लड़की, आन जात के लड़का, ओकरे संग विवाह करके अपन जीवन बितात हे। माता पिता का आशीर्वाद बिना, हइ नी, काकरो जीवन सुखी नइ बने रे भइया। ते ओकरे अंश, अउ ओकरे आशीर्वाद नइ होही त बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 2-4 साल बने होही, दे दनादन दोय दोय भदा भद शुरू होही। हाँ, तहन ओ घर ला छोड़ के ओ घर जाबे, अउ कहाँ जाबे? जीवन तो बिगड़ गे का? कइसे? अब आजकल ये मोबाइल में सब बिगड़त हे। हाँ, मोबाइल में बात करत हे, पढ़त लिखत हे, नंबर हे, ओला वो बात करत हे, ओकर सन वो। अभी हाल में हमर जिला में घटना होइस हे। कइसे? 15 साल के टूरा हे। हेलो, हेलो कहत रहिन। वो लड़की कथे, "मेरे साथ बात मत करना" कि, ये दे मोर करा पी दिस। बात मत करना कि ततकी, भाई वो दिन कहीं बिजी रहिस होही, बात नहीं करिस होही। "मेरे साथ बात मत करना आज से" कहि दिस, ओतकी में टूरा डेमोक्रान पी दिस, घर में सूत दिस, नशा ह बिनिन तब ओकर दई ल कथे, "दई, मैं डेमोक्रान पीहूं।" "ते कहाँ डेमोक्रान ल पीबे, दोकहा कि?" है नहीं? हाँ, देरी हो गे, मर गे टूरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एके झन बेटा रहिस, एके झन। का करबे अब? जिए दई ददा मन जनम। प्रेम से बोल। हो, कर राख रखाव, कर्म अच्छा रथे ओकरे, है नी, माता पिता के नाम रोशन होथे। कर्म बिगड़ गे, त माता पिता के आत्मा दुखी होथे। त बेटा हो तो गुणवान बनो, बेटी हे तो गुणवती हो। ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहे। हाँ, भैया जी की ओर से 100 रुपये। ताली बजा के दो नाम संकीर्तन। ओकर बाद हमर आयोजन कर्ता परिवार से निवेदन, अपन आरती जला के ले आओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।